मया के बोली भाखा संग दुलरवा आगे आपके द्वार, अउ आप देखत हो हमर भाखा हमर कलाकार। संगवारी हो, लोकमंची दुनिया म ऐसे बहुत कम कला साधक देखे बर मिलथे, जेन गायन, वादन अउ गीत लेखन के संग जुड़े हो। आज के हमर पहुना कलाकार एक ऐसे कला साधक हे, जेन बहुमुखी प्रतिभा के धनी हे, जेन गीत भी लिखथे, गायन भी करथे अउ वादन भी करथे। अइसन हमर पहुना कलाकार श्री बीरेंद्र सहारे जी, आपके हमर कार्यक्रम म हमन अंतस ले स्वागत करत हन। जय जोहार। जय जोहार। छत्तीसगढ़ी लोक कला मंच कारी संवरिया परिवार, महादेव धाम तिलईरावार अउ बीरेंद्र सहारे के डहार ले जम्मो गोठ बात सुनइया संगवारी मन ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार। सहारे जी, ऐसे कहे जाथे कि कलाकार दो प्रकार के होथे। हाँ, हाँ। एक जन्मजात अउ दूसर ठोक पीट के बनाए जाथे। तो मैं जानना चाहूँ कि का आपके घर में कलाकारी के माहौल रहिस हे? आप ला कलाकारी के शौक, ये रोग कहाँ लगिस? जहाँ तक के हमर कलाकार के शुरुआत होइस, हमर सियान मन के, हमर बाबूजी कलाकार रहिस पुराना, जो नाचा के कलाकार रहिस हे, उनकर आज आशीर्वाद रहिस कि हम उनकर ला देख देख के आज सीखेन। हमन बजा बजा खुद सीखेन। हमर घर में एक ठन हारमोनियम रहे, ओला बजा बजा के सीखेंव, खुद के बजा के सीखेंव। आज उनकर आशीर्वाद के कारण आज दुनिया में नाम रोशन चलत हे मोर। बहुत बढ़िया सहारे जी कि, हाँ। आपके घर में, घर परिवार में एक पीढ़ी से दूसर पीढ़ी में, हाँ, हाँ। कलाकारी हा आज भी चलत हे। मैं जानना चाहूँ कि आपके जोन लोक कला मंच हे, हाँ। कारी संवरिया आपके गांव तिलईरावार के नाम से जेन चलथे, हाँ। आपके मन में सोच कैसे आइस कि एक लोक कला मंच के स्थापना करे जाए अउ कार्यक्रम के नाम कारी संवरिया दे जाए, एकर बारे में हमर दर्शक मन ल बताते हो। लोगन एक सपना देखथे कि दुनिया महल बनाथे, तो वो भी एक इंसान सपना देखथे कि मैं भी महल बनाऊं। त मोर एक ख्वाहिश रहिस कि मैं भी अपन गांव में एक कारी संवरिया लोक कला मंच खोलूं अउ मोरो गांव के नाम चले, ऐसे कहि के एक सोच बनिस मोर कि आज संस्था ला बना के चलाऊं अउ मोरो नाम रोशन होए। पहले तो दुनिया में जा जा के दूसरा टीम के नाम चलाऊं, लेकिन आज मोला भी सोच बनिस कि मोर गांव के नाम चलाऊं अउ मोर खुद के नाम चलाऊं। कैसे लगथे जब आप कारी संवरिया के मंच ले आप प्रस्तुति देथो, आपके गांव के नाम दूर दूर तक जब द्योतक होथे, छत्तीसगढ़ के अलावा आने प्रदेश में घलो आप मन कार्यक्रम दे बर जात हो, हाँ। तब कैसे अनुभव होथे आपको? मोला बड़ खुशी होथे कि आज मोर गांव के रोशन होथे, आज मोर गांव के मन खुश रथे कि बेटा आज मोर गांव के नाम चलात हस दुनिया में। मोला बड़े बड़े सियान मन दुआ देथे कि आज मोर गांव के रोशन करत हस, आज एक झन बेटा पैदा हो हस ते। पहिली जमाना में एक नाचा के जमाना में केशव बाबा रहिस, जे ह हमर गांव के नाम चलात रहिस। हाँ। आज मतलब सियान मन कथे, मैं तो अपन आप में बड़ाई नहीं कर सकूं, लेकिन सियान मन बोलथे कि आज बेटा ते एक झन पैदा हो हस केशव बाबा के बदला में। बस उकर मन के आशीर्वाद हे, मैं उतने धन्य मानथों। हाँ। सहारे जी, हमर दर्शक मन ये जानना चाहथे, हाँ, हाँ। कि बीरेन सहारे हा गायन के संगे संग, हाँ, हाँ। खुदे अपन गीत ला लिखथे। हाँ। तो हमर दर्शक मन के मन म स्वाभाविक रूप से सवाल पैदा होत होही कि जब कोनो कलाकार हे, हाँ। अतका बढ़िया गीत लिखथे हमर छत्तीसगढ़ी म, तो शिक्षा दीक्षा ओकर कहाँ तक होहे अउ बचपन म कैसे रहिसे वीरेंद्र सहारे जी ह? दुर्गेश भाई, मोर पढ़ाई लाइफ के बारे में जानकारी लेवत हो आप, ओकर साथ साथ कलाकारी भी जानकारी लेत हो ना? हाँ, बिल्कुल। हाँ। हमर दर्शक मन, हाँ, सब चीज ला बिल्कुल जानना चाहिए। तो मैं बतात हूँ, सबसे पहले तो मोर ध्यान सबसे ज्यादा सिर्फ कलाकारी में रहिस। ननपन ले? ननपन ले। मोर घर में रियाज चले, मोर पापा जी बाबू मन के रिहर्सल चले। हाँ। तो मोला बजात जब सुनों ना, तो मोला स्कूल जाए नहीं भाए। कहे जाए कि आपके मन वो संगीत से, हाँ, जुड़ गिस हे। सबसे पहले तो मोला गाना गवातिस ओमन। मोर, हाँ, बचपना में तो आवाज एकदम कइयाँ रहे एकदम बचपना से। हाँ। उनकर रिहर्सल चले त सबसे पहली मोला गाना गवाए, नाचा के जब रिहर्सल चले। हाँ। त वो संगीत लाइन हा मोर मन ला जब के मोह लिस, आज पढ़ाई लाइफ हा ओकरे कारण थोड़ा सा कमी होइस। और मेन बात, थोड़ा से हमर घर में भी थोड़ा गरीब स्थिति चलत, गरीबी स्थिति के कारण हाँ। हम ओती पढ़ नहीं पाएन, लेकिन कलाकारी ल महत्व देन आज, वो कलाकारी ल जीवन अपन समझेन। अउ आज कलाकारी ला एक साधना समझ के करत हो आज। करत अउ आज अतका बड़का मंच में। हाँ, हाँ। बहुत बढ़िया सहारे जी। सहारे जी, गोठ बात ला थोकन विराम देथन, तेकर बाद सरलग गोठ बात करबो। हाँ, हाँ। अउ सुनथन आपके कारी सवरिया लोक कला मंच के वो बैनर गीत हमर दर्शक मन ला सुनाते, एकर बाद फिर आगू के गोठ बात ला हमन करथन। कारी संवरिया, कारी संवरिया, मोर मन ला मोहे रे, मोर कारी संवरिया। कारी संवरिया, मोर मन ला मोहे रे, मोर कारी संवरिया। कारी ए संवरिया, आ, आ, कारी ए संवरिया, कारी ए संवरिया, आ, आ, कारी ए संवरिया, कारी संवरिया। कारी संवरिया, मोर मन ला मोहे रे, मोर कारी संवरिया, हरे मोर कारी संवरिया, रे मोर कारी संवरिया, हरे मोर कारी संवरिया। सहारे जी, जतका सुग्घर आपके गीत लेखन म एक एक शब्द म जेन सुंदरता है, हाँ। ओकर से कहीं सुंदरता आपके जो गायन शैली हे, ओमे मिठास हे। मन करत रहिस कि आपके गीत ला सुनते रहन, सुनते रहन। सहारे जी हा बहुत अकन ले लोकगीत लिखे हे अउ ओकर लोकगीत हा आने आने लोकमंची प्रस्तुति म घलो दूसर के द्वारा गाया बजाया जाथे। हाँ, हाँ। तो मैं जानना चाहूँ कि अतका सुंदर गीत के रचना आप कइसे कर लेथो? कइसे आपके दिमाग म आथे ये गीत मन के भाव हा? सुर के दीवाना, संगीत के दीवाना कथे। लेकिन मोला आज सुरवैया कथे। क्या बात है। त जेन मन में आज सोच विचार, मन में जो बात आथे, जो घटना होथे, काल्पनिक घटना एक अलग होथे, जे कल्पना करके लिखबे, लेकिन जो मोर दिल के बात रथे, आज मोर गीत ह उही आधार से लिखा हे, आज उही सिस्टम से आज गीत ह मोर चलत हे सारी दुनिया में। ओकरे सेती आपके गीत म बड़ मिठास हे अउ हाँ। हर कोई लगथे कि ये मोर गीत हरे। हाँ, हाँ। सहारे जी, हमर दर्शक मन ये जरूर जानना चाहिए कि वीरेंद्र सहारे जी ह ननपन ले कलाकारी करत हे, आज अतका बड़का मंच बना ले हे। हाँ, हाँ। अउ छत्तीसगढ़ ही नहीं, बल्कि छत्तीसगढ़ के आने प्रांत म घलो आप मन प्रस्तुति देवत हो। त हमन ये जानना चाहथन कि ऐसे कोनो कलाकारी के समय म, बेरा म ऐसे कोनो परिस्थिति ऐसे होही, विषम परिस्थिति, जब आप वो परिस्थिति ला झेले के बाद भी आप मन कलाकारी करे हो, प्रस्तुति दे बर वहां तक गंतव्य स्थान तक पहुंचे हो। हाँ। एकर बारे में बताते हैं। दुर्गेश भाई, बहुत अच्छा बात पूछे हो आप। आज तो हमारे पास मोटर गाड़ी, मोबाइल की सुविधा है। जब हम शुरुआत करेन कलाकारी के, तो हमला 5 किलोमीटर पैदल जाना घलो पड़िस। हाँ, वो बखत का है, यातायात के साधन नहीं हो सकते। अपन सामान ला, जो बजाए के हारमोनियम ला बोही के हमन 5 किलोमीटर पैदल जाके कलाकारी करे हन। हाँ। वो स्थिति ले हमन आज उबर गे हन कहे। उबर गे हन। अउ बहुत सुघर दिन आ गे, आज तो पूरा सुविधा हो गे अब। हाँ। बेरा म कलाकार मन ह जिहाँ प्रस्तुति देना हे वहाँ पहुँच जाथे, काबर कि यातायात के साधन बहुत साधन हे। तो वो पल मैं जानना चाहत हूँ, कभी ऐसे विषम परिस्थिति में अपन प्रस्तुति दे हो, ओकर बारे में बताते हो। दुर्गेश भाई, हाँ। कलाकारी स्थिति ल का बताऊं, कलाकारी जिंदगी ल झेलना एक कलाकारी कहलाथे आज के दुनिया में, वही कलाकारी कर सकथे। हम तो कलाकारी करे बर गे रहेन बस्तर अंचल। हाँ। बस्तर अंचल में जाके देखेन तो रोड नहीं दिखे। बस्तर अंचल आप देखे हो? हाँ, का है, वहाँ तक, हाँ, विकास के धारा अभी भी नहीं पहुँच पाए। गाड़ी भी नहीं जा सके। वहाँ हम 5 किलोमीटर पैदल या जैसे भी है, वहाँ जाके अपन कलाकारी करे हन, भूखे प्यासे जैसे भी है। हाँ। अपन ला तो कलाकारी करना है ना, जाके दिखाना है। वही एक कला साधक के सही पहचान है। हाँ, हाँ। जेन विषम परिस्थिति में भी अपन प्रस्तुति ला देथे। हाँ। बस वो चीज ला हम झेल के आज नया मुकाम में पहुंचे हैं। सहारे जी, आपके जेन गीत में मिठास है, ओकर से दर्शक मन तो चिर परिचित है। आज भी आपके गीत में झूम उठथे, और जहाँ भी मेला मड़ई और शादी ब्याह के बात करन, तो आपके गीत कहीं ना कहीं सुनाई देथे। तो ऐसे अउ कोनो प्लानिंग वीरेंद्र सहारे जी आगे अउ कलाकारी के क्षेत्र में का करना चाहथे, या कोनो नवा गीत जेन आप लेके आत हो, ओकर बारे में हमर दर्शक मन ला बताते हैं। हमर जो आज नवा गीत निकलइया है, जे पीके स्टूडियो के माध्यम से निकलही, जेला आप जल्द से जल्द सुने बर तैयार रहो। जेला आज मैं आज गोठ बात के माध्यम से आपके बीच में सुनात हूँ। अमरैया पुरवैया मा मिले ले आबे रानी, अमरैया पुरवैया मा मिले ले आबे रानी, देखत रहूं रसता ला तोर, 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 कर लेबे सुरता ला मोर, कर लेबे सुरता ला मोर, देखत रहूं रसता ला तोर, देखत रहूं रसता ला तोर। अमरैया पुरवैया मा मिले ले आबे रानी, अमरैया पुरवैया मा मिले ले आबे रानी, देखत रहूं रसता ला तोर, देखत रहूं रसता ला तोर। ये गीत निकलही आपके सामने, अभी सुनिए। यही विशेषता है वीरेंद्र सहारे जी। सहारे जी, आप कलाकारी के मंच ले जुड़े हो, बात छत्तीसगढ़ी लोक मंच के करन, तो ओमा अलगे मिठास हे अउ एकर प्रभाव देखे बर मिलथे कि विदर्भ क्षेत्र में भी हमर छत्तीसगढ़ियापन के, छत्तीसगढ़ी कलाकारी के प्रभाव निश्चित रूप से देखे बर मिलथे। तो मैं जानना चाहत हूँ कि वीरेंद्र सहारे जी ह छत्तीसगढ़ के अलावा अउ कौन-कौन से बड़का मंच म प्रस्तुति दे हमर छत्तीसगढ़ के लोकगीत ल लेके, अउ कौन-कौन से सम्मान हमर सहारे जी ल मिले हे? दुर्गेश भाई, आज सम्मान के बात करे हो, जब मंचीय प्रोग्राम करथों, जब दर्शक के मया दुलार मिलथे अउ सम्मान मिलथे, इज्जत सम्मान मिलथे, ओकर से बढ़ के मैं सम्मान अउ कोई चीज के मतलब इच्छा नहीं रख सकूं। ओतके मोर ले बड़े हे, बहुत बड़े हे। बहुत सुघर विचार है सहारे जी आपके कि हाँ, हाँ। एक कलाकार बर सबले बड़का सम्मान तो वाकई में दर्शक हे, जेन प्रत्यक्ष रूप से मंचीय प्रस्तुति में मिलथे। अउ मैं देखे हूँ आपके मंचीय प्रस्तुति में जेन मया दुलार आप ला मिलथे, हाँ, हाँ। वो वाकई में दिल खुश करने वाला है। अभी जेन लॉकडाउन के स्थिति म, कोरोना काल म कलाकार मन के जेन स्थिति हो रहिस हे, काबर कि ओकर जीविका के मुख्य साधन कलाकारी हे, अउ जेन परिस्थिति ओकर साथ निर्मित होइस, तो आप का कहना चाहत हो अपन कलाकार संगी मन बर अउ हमर सरकार ले, कि कलाकार मन बर सरकार अइसन कोनो उद्यम करे कि जेन परिस्थिति झेले ल पड़िस कोरोना काल में, वो आगे झेले बर मत पड़े। बहुत बढ़िया बात बोले दुर्गेश भाई। आज जो कोरोना काल में हमन ह झेलेन, मतलब कलाकार की स्थिति भारी गंभीर रहिस। दुकान पानी, धंधा पानी के बात छोड़, लेकिन कलाकारी के बारे में सोच के देखेन तो आज तकलीफ होइस। तो सरकार से यही निवेदन चाहत रहेंव कि ओला भी सोच होना कि कलाकारी के प्रति कुछ सहयोग राशि प्रदान करे। जेन जिंदगी ला आज कलाकारी झेलत हे, कलाकार इंसान, कलाकार तो सिर्फ कलाकार ही एक आज आर्गन देखत हो ना आप, ये मोर हथियार हरे। आज वो हथियार बंद हो गे त कलाकार का करही? एकर बारे में सरकार ला सोचना चाहिए और कुछ तो ओकर सहयोग प्रदान करना चाहिए। बस इतना चाहत हूँ कलाकारी के बारे में। अब सरकार हर जब कलाकार मन के प्रति ध्यान दिही, हाँ, हाँ। तभे हमर जोन छत्तीसगढ़ के संस्कृति हे, संस्कृति हमर कला विरासत हे, हाँ, वो अनवरत जारी रहे और कलाकार मन ए क्षेत्र से जुड़े रहे। हाँ। हमर युवा संगी मन ला का कहना चाहत हो, जेन ये कलाकारी के क्षेत्र में आना चाहत हे? काबर कि आज के जेन जनरेशन हे, वो ऐसे हे कि फट ले सिनेमा में दिखना चाहत हे, हाँ, और फिल्मी पर्दा में दिखना चाहत हे। तो वो नवा संगी मन ला, नया पीढ़ी के संगी मन ला का कहना चाहत हो, जेन ये क्षेत्र में आना चाहत हे? कतका संघर्ष हे और कतका साधना करे बर पड़थे कलाकारी करे बर? दुर्गेश भाई, नवा संगी मन आजकल कलाकारी शौक रखथे, बहुत बहुत धन्यवाद हे। लेकिन आजकल हमर संस्कृति ल भुला के घलो गीत गाए बर सोच लेथे। जल्दी लोकप्रियता पाए बर। हव, त वो चीज ला थोड़ा सा बरकरार रखे अउ कलाकारी करे अपन संस्कृति ल बचा के, वही तो अच्छा रही। मैं अतरी मोर सोच हे। काबर कि आज सोशल मीडिया के जमाना हे, तो अब केवल छत्तीसगढ़ तक सीमित नहीं हे। हमर संस्कृति ला आने राज्य के मन घलो देखत हे, ओकर से परखथे कि छत्तीसगढ़ वास्तव में का हे, ओकर से अजमथे। हाँ। तो आप यही कहना चाहते हो कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बना के रखे। बस। सहारे जी, आपके गीत मन में, जेन में देखत हो कि छत्तीसगढ़ के संस्कृति रचे बसे, अउ वो गवैयापन, ठेठपन, आपके गीत के हर एक पंक्ति में दिखथे। एक गीत जेमा बड़ सुग्घर बानगी रहिसे कि छत्तीसगढ़ के लोकगीत ला लेके आप एक मया करइया के बीच मा बहुत सुग्घर प्रस्तुति दे रहे हो, वो गीत ला हमर दर्शक मन तक परोसते हो। मैं दिली इच्छा हे मोर कि वो गीत हमर इंटरव्यू के कड़ी में आए और हमर दर्शक मन तक जरूर पहुंचे। तोला ददरिया, तोला ददरिया, तोला ददरिया बना के मैं गा लेतेंव, गा लेतेंव, गा लेतेंव। मोर जिनगी के रानी बना लेतेंव, मोर सपना के रानी बना लेतेंव। तोला ददरिया, तोला ददरिया, तोला ददरिया बना के मैं गा लेतेंव, गा लेतेंव, गा लेतेंव। मोर जिनगी के रानी बना लेतेंव, मोर सपना के रानी बना लेतेंव। तोला ददरिया, तोला ददरिया हो। गजब सुघर मिठास सहारे जी आपके गीत मा, जेन कल्पना आप गीत के माध्यम ले करे हो कि कर्मा ददरिया ला मैं लेके आ हूँ, वास्तव में छत्तीसगढ़ के ददरिया मा जेन दर्द हे, जेन एक मया करने वाले दोनों के बीच मा, वोला आप ददरिया बना के, गाय के जेन शब्द मा अपन पिरोय हो, गजब सुघर ढंग ले लगिस। हमन देखे हन कारी सवरिया के मंच मा। हाँ, हाँ। आप अउ आपके छोटे भाई, हाँ। दोनों भाई आप मन प्रस्तुति देते हो, तो ओकर बारे में बताते हो, कौन से विधा में आपके छोटे भाई पारंगत हे? काबर कि मैं तो जानता हूँ, लेकिन जेन दर्शक मन आपके मंचीय प्रस्तुति नहीं देखे हे। हाँ, हाँ। तो ओमन ला बतातेव कि दोनों भाई एक साथ कलाकारी करथो, तो कौन से विधा में ओमन हा अउ मंच में अपन भूमिका निभाथे अउ कैसे लगथे दोनों भाई कलाकारी करत, एकर बारे में बतातेव। आज मतलब मोर छोटे भाई, मोर भर, मतलब मोर सहारा से गा कलाकारी, मतलब उभरइस हे समझ जा, मोर बदौलत सीखिस वो भी। हाँ। मैं जहाँ भी गया हूँ तो वहाँ भी ले गया हूँ मोर भाई ले, छोटे ले। गायन करथे कि वादन करथे? गायन करथे, वादन भी करथे, हारमोनियम भी बजाथे। हाँ। हाँ। आज दोनों भाई के नाम चलत हे। वीरेन सहारे, हिरेन सहारे। आपके छोटे भाई के नाम हिरेन हे? हाँ। कैसे लगथे दोनों भाई एक साथ एक मंच में कलाकारी करथो? बहुत खुशी होथे। और वो भी अपन गांव के नाम से। हाँ, हाँ। जेन लोक कला मंच आप मन गढ़े हो, हाँ, हाँ। ओमा प्रस्तुति देना कैसे लगथे? बहुत सुंदर लगथे, बहुत खुशी की बात होथे। हाँ। दिल ह गदगद हो जाथे। आपके गांव वाले मन ह कैसे प्रतिक्रिया देथे, अतका बड़े उजागर करे आपके गांव के नाम ला, कैसे लगथे मन ला, गांव वाले मन ला? गांव वाला मन बहुत बहुत धन्यवाद, शाबाशी देथे। हाँ। मोला सियान मन पूछथे, हाँ। जब भी रास्ता में रेंगथों, त बेटा कहाँ जात हस? आज प्रोग्राम में जात हों त कहाँ हस, कहाँ जात हस कहिके पूछथे। उनकरो हिरदय गदगद हो जाथे। मतलब गदगद हो जाथे कि आज प्रोग्राम हे, इंकर मन के लगे हे। उनकरो मन के शौक है, बहुत खुशी हो जाथे। हमर गांव के नाम ह, हाँ, तब होथे दूर गदगद हो जाथे कि मोर गांव का नाम चलत हे और कोई चलात हे। हमन जावत जावत बीरेन सहारे जी ले हाँ, हाँ। एक अउ गीत सुनना चाहथन, हाँ। जेन आपके अंतस के सबले करीब हो, वो गीत ला हमर दर्शक तक परोसतेव। अभी मोर अंतस के बीच एक नया गीत हे, जेला मैं आप मन ला गा सुनाहूँ। बिल्कुल। तोरे संगे बोले बिना, ला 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 ला, मन नहीं तो माड़े वो। तोरे संगे बोले बिना, मन नहीं तो माड़े। तोरे संगे बोले बिना मन नहीं तो माड़े वो, तोरे संगे बोले बिना मन नहीं तो माड़े। जीव ह तरस जाथे, मन हा कलप जाथे, जीव ह तरस जाथे, मन हा कलप जाथे, हाय मन हा कलप जाथे। एक दूसर ले नहीं बोलबे त अइसन लगथे। तोरे संगे बोले बिना, ला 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 ला, मन नहीं तो माड़े वो। तोरे संगे बोले बिना, मन नहीं तो माड़े। आप हमर नवा पीढ़ी के संगी मन के आवाज ला ये गीत में पिरो हो, बहुत सुघर, बिल्कुल ये गीत हा सबके दिलो दिमाग में छही, ऐसे आशा विश्वास करते हैं। आप मन के आशीर्वाद रहे। सहारे जी, मैं एक चीज और जानना चाहता हूँ, आपके पिताजी हा कलाकारी करत रहिसे, हाँ। आप कलाकारी करत हो, आपके, हाँ, छोटे भाई घलो कलाकारी ले जुड़े हैं, तो का आपके आने वाले जिन पीढ़ी है, आपके जिन संतान है, वहू मन ला एक कलाकार के रूप में देखथो आप, या ऐसे कुछ शिक्षा दीक्षा देथो आप कलाकारी के घर में? कलाकार के घर में एक कलाकार पैदा होथे कथे, सियान मन कथे उसने। मोरो घर लेकिन पैदा होही, काबर हम तो जिनगी में काकरो घर धान लुए बर नी गे हन। हाँ। हाँ, त कलाकारी बेहतर समझथन। कतरो तकलीफ मिलथे, दुख मिलथे, कलाकारी जीवन हरे, दुख झेलना, हर चीज में दुख, जब तक नहीं झेलबे तब तक कोई जिंदगी नहीं तार सकस, है नी? हाँ। और कलाकारी हर किसी के जीवन में नहीं आ सके। नहीं आ सके, लेकिन कोई भी काम करबे त तकलीफ आही। बिल्कुल। बिना तकलीफ के कोई काम नहीं होय ना। वो तकलीफ ला झेल लेबे, तब कोई काम करबे, तब तो कहवाबे कलाकार या मिस्त्री। तब जाके आकार लेथे वो कला। बस। हमर भाखा, हमर कलाकार, ये कार्यक्रम म आप ला पहुना के रूप में पाके हमर जम्मो टीम ह बड़ा अपन आप म खुशी के भाव महसूस करत हे। सहारे जी, आपसे जावत जावत एक चीज जानना चाहत हूँ कि कैसे लगिस आप ला हमर कार्यक्रम म आके, अउ का कहना चाहत हो हमर कार्यक्रम के बारे में? जे उदिम हमन हा मंचीय कलाकार मन ला एक मंच देके दर्शक तक ओकर व्यक्तिगत जीवन से जोड़े के हमन प्रयास करत हन, ओकर बारे में बताओ। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ दुर्गेश भाई, जे मया बोली भाखा के माध्यम से आज दुनिया ला चर्चित करत हो और जेन बिछड़े कलाकार मन ला आप मिलात हो, मैं तो बहुत खुशी की बात लगथे। आज मुलाकात होइस आप मन के। आप पहुना मन के, ये हमर सौभाग्य। मैं आप मन ला धन्यवाद देत हूँ। इसने हर कलाकार के सहयोग करत रहो और सहयोग देत रहो और सहयोग लेत रहो। बिल्कुल। बस। वीरेंद्र भैया, आप जैसन कलाकार मन के सहयोग अगर हमला मिलत रही तो बिल्कुल हमन ह छत्तीसगढ़ के वो जम्मो दर्शक तक हाँ, हाँ। आप जैसन मंचीय प्रस्तुति के कलाकार मन ला ओकर व्यक्तिगत जीवन ले जुड़े जेन संघर्ष हे, ओला पहुंचावत रहो। काबर कि जेन बड़का कलाकार हे, छॉलीवुड स्तर के कलाकार हे, हाँ। ओकर जिंदगी के बारे में तो सबे कोई जानबे करथे पत्र पत्रिका, हाँ। वीडियो के माध्यम ले, लेकिन हमर जेन मंचीय प्रस्तुति ले जुड़े हे, वो कलाकार के बारे में बहुत कम जान पाथे। तो हमर प्रयास हे कि हमन वो कलाकार के जीवन के संघर्ष ला पहुंचान। आप ला पहुना के रूप म हमर ये मया के बोली भाखा यूट्यूब चैनल म पाके बड़ा सुघर लगिस अउ मन करत रहिस कि आप संग गोठ बात करते रहन, आपके वो मधुर मधुर गीत ला सुनते रहन, जेन अंतस ला छुअत रहिस हे। संगवारी हो, ये तो रहिस हमर आज के पहुना कलाकार श्री वीरेंद्र सहारे जी, कारी संवरिया परिवार तिलाई देवार के संचालक। अउ अवइया अंक म अइसने ही एक अउ नवा कलाकार ले हमन गोठ बात कराबो, आपसे चर्चा करबो। तब तक के लिए हमन ला देवा विदा। जय जोहार। जय जोहार।